बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम। क्रिमिनोलॉजी के आज के लेक्चर में हम इंटरनेशनल पुलिस ऑर्गेनाइजेशन के सिलसिले में यूरोपोल के ऊपर बात करेंगे। इससे पहले हम इंटरपोल के ऊपर बात कर चुके हैं। यूरोपोल भी इंटरपोल की तरह का ही एक इंटरनेशनल इदारा है जो यूरोप को डील करता है। Europol is the European Union's law enforcement agency founded on October 1, 1998। तो ये यूरोपियन यूनियन की लॉ एनफोर्समेंट एजेंसी है। ये इंटरपोल पूरी दुनिया को लुक आफ्टर करती है। यूरोपोल सिर्फ यूरोपियन यूनियन के जो 27 कंट्रीज हैं उनको डील करती है। Europol's main goal is to achieve a safer Europe for the benefit of the EU citizens. It serves as the central hub for coordinating criminal intelligence and supporting the EU members. इसका काम उसी तरीके से कोऑर्डिनेशन करना है और क्रिमिनल इंटेलिजेंस को शेयर करना है जिस तरीके से इंटरपोल शेयर करता है। और इसका ज्यादा फोकस जो है वो ऑर्गेनाइज्ड क्राइम और टेररिज्म रिलेटेड चीजों में है। इसका जो मैंडेट है वो हम अगली स्लाइड्स पे डिस्कस करेंगे, लेकिन बेसिकली दिस ऑर्गेनाइजेशन वाज फॉर ऑर्गेनाइज्ड क्राइम एंड टेररिज्म। यूरोपोल का हेडक्वार्टर इज एट हेग, नीदरलैंड, एंड इट लुक आफ्टर द interest of 27 European Union member states to fight against terrorism। तो मेजर जो इसका मैंडेट है टेररिज्म, साइबर क्राइम, सीरियस एंड ऑर्गेनाइज्ड फॉर्म ऑफ क्राइम। तो ये बेसिकली जो इसके दायरा कार में आती हैं चीजें, उसमें टेररिज्म है, साइबर क्राइम है और ऑर्गेनाइज्ड क्राइम है। Management and control of European Union is with a Council of Ministers for Justice and Home Affairs। एक यूरोपियन यूनियन में उन्होंने एक काउंसिल बनाई हुई है जिसको हम कहते हैं काउंसिल ऑफ मिनिस्टर्स फॉर जस्टिस एंड होम अफेयर्स। और ये काउंसिल लुक आफ्टर करती है यूरोपोल के तमाम अफेयर्स को। द काउंसिल इज रिस्पॉन्सिबल फॉर द मेन कंट्रोल एंड गाइडेंस ऑफ यूरोपोल। यही काउंसिल जो है वो तमाम मामला यूरोपोल के देखती है। इट अपॉइंट्स द एग्जीक्यूटिव डायरेक्टर एंड द डिप्टी डायरेक्टर्स and approves Europol's budget together with the European Parliament। और ये उसका तमाम सीनियर स्टाफ जितना भी है ये काउंसिल जो है वो अपॉइंट करती है, जिसमें उसका एग्जीक्यूटिव डायरेक्टर होता है या उसके डिप्टी डायरेक्टर होते हैं। उसका बजट जितना है वो भी ये काउंसिल पास करती है और उसकी सारी कारकर्दगी के ऊपर, उसकी पॉलिसी मेकिंग के ऊपर सारे का सारा ये इस काउंसिल का दायरा इख्तियार है। यूरोपोल इज हेडेड बाय द एग्जीक्यूटिव डायरेक्टर। एग्जीक्यूटिव डायरेक्टर इसका सरबराह है और यही उसके मामलात को देखता है। यूरोपियन यूनियन बिकेम ऑफिशियली द यूरोपियन यूनियन एजेंसी फॉर द लॉ एनफोर्समेंट। ये 2017 से ये यूरोपियन यूनियन उसकी यूरोपोल जो है यूरोपियन यूनियन की लॉ एनफोर्समेंट कोऑपरेशन की एजेंसी का इसको स्टेटस दिया गया है। अगर इसका ऑर्गेनोग्राम देखें तो इसमें जो एग्जीक्यूटिव डायरेक्टर है दैट इज द हेड ऑफ द डिपार्टमेंट और इसके नीचे तीन बड़े विंग्स हैं, जिसमें एक ऑपरेशन विंग्स है जिसको ओ डिपार्टमेंट कहते हैं, एक गवर्नेंस विंग है जिसको जी डिपार्टमेंट कहते हैं, एक कैपेबिलिटीज है जिस डिपार्टमेंट है जिसको सी डिपार्टमेंट कहते हैं। अब इसके अंदर जो ऑपरेशंस हैं वो सारे के सारे ये ऑपरेशन डिपार्टमेंट इसको देखता है। इसमें इंफॉर्मेशन हब है, इसके अंदर ऑर्गेनाइज्ड क्राइम विंग है, इसके अंदर यूरोपियन साइबर क्राइम विंग है और इसके अंदर टेररिज्म विंग है। इसके अंदर ऑर्गेनाइज्ड ऑपरेशनल कोऑर्डिनेशन का है, ऑर्गेनाइज्ड क्राइम, ये सारे जितने भी इकोनॉमिक क्राइम है इसमें ऑपरेशंस है, इसमें स्ट्रेटजी मेकिंग है, इसमें काउंटर टेररिज्म है। तो ये सारे का सारा जितने भी ऑपरेशन है ये इसके ऑपरेशन डिपार्टमेंट को देखता है। गवर्नेंस डिपार्टमेंट में इनकी सारी की सारी प्रोक्योरमेंट है और इनकी सिक्योरिटी है और इस तरह की जो मैनेजमेंट की चीजें हैं वो ये गवर्नेंस डिपार्टमेंट देखता है। और कैपेबिलिटी डिपार्टमेंट जो है ये इसके अंदर सारे के ऑपरेशंस हैं और इसके अंदर इनकी सारी इंजीनियरिंग है
اور یہاں پہ ان کے جتنے بھی ڈیٹا بیسز ہیں وہ سارے کے سارے ان کے اندر آتے ہیں، جو ٹریننگز ہیں اور باقی ساری چیزیں ہیں وہ ان کی کیپیبلٹیز کے درمیان میں آتی ہیں، لاجسٹک سپورٹ وغیرہ ان کے زمرے میں آتی ہے۔ تو یہ ہے اس کی مینجمنٹ اور اس کا آرگینوگرام، یورپین یونین جس طریقے سے کام کرتی ہے۔ یورپین یونین فیسز مینی انٹرنل سیکیورٹی تھریٹس، بہت زیادہ تھریٹ ہیں یورپین یونین کو، اور یوروپول کے بڑے چیلنجز ہیں، اور ان میں سب سے بڑا چیلنجز ان کے لیے از ٹیررزم، اور یہ 9/11 کے بعد یہ ملٹیپلائی ہو گیا تھا ان کا چین، سارے کا سارا جتنا بھی ٹیررزم کی چیزیں ہیں، اور بہت سی ٹیررسٹ آرگنائزیشن جو ہیں وہ یورپ کو ہٹ کرنا چاہتی تھی، تو یوروپول کے لیے ایک بہت بڑا چیلنج تھا کہ یورپ کو ٹیررزم سے کیسے بچایا جائے۔ دین از انٹرنیشنل ڈرگ ٹریفکنگ، یورپ میں ڈرگ ٹریفکنگ بہت ہوتی ہے فرام افریقہ اینڈ ایشیا، اور یہ بہت بڑا ٹاسک ہے ان کے پاس یوروپول کے ساتھ کہ یورپ کو کس طریقے سے ڈرگ فری رکھا جا سکتا ہے۔ دین منی لانڈرنگ اگین انڈر فیٹف، جو رولز ہیں ان کی اپلیکیشن، اور منی لانڈرنگ سے کس طرح یورپین کنٹریز کو بچانا ہے۔ آرگنائزڈ فرائڈس جو ہے وہ بہت ہوتے ہیں، اور یہ فراڈس جو ہیں زیادہ تر ٹیکسیشن سسٹم کے اندر ہوتے ہیں، یا فراڈ جو ہے وہ جو کہ وہاں پہ بارڈر لیس اسٹیٹ بن گئی ہے یہ یورپین یونین، تو ایک ملک سے فراڈ کر کے دوسرے ملک کے اندر چلے جانا وہاں کوئی مشکل کام نہیں ہے، تو وہاں آرگنائزڈ فرائڈ بہت زیادہ۔ دین ان کی کرنسی ایک ہے پورے یورپ کی، اور اس میں یورو ہے، تو یورو کی کاؤنٹر فیٹنگ بہت ہوتی ہے، ایک ملک سے کاؤنٹر فیٹ کیا اور جا کے دوسرے ملک کے اندر چلا لیا، تو یہ بھی بہت بڑا چیلنج ہے فار دی یورپین یونین۔ ٹریفکنگ آف ہیومن بینگس، ایز یو نو کہ یہ ساری دنیا سے لوگ یورپ جانا چاہتے ہیں، اور اس میں انلیگل امیگرینٹس کا بہت چکر ہے اس میں، تو یہ بڑا فورج ڈاکومنٹس پہ جانا، تو یہ سارے کے سارے جتنے بھی ہیں یہ کور ایشوز ہیں جو اس وقت یورپ پولیس کو وہاں فیس کرنے پڑ رہے ہیں۔ مینڈیٹ جو ان کو ملا ہوا ہے یوروپول کو، دیٹ از کرائم فائٹنگ ایکٹیویٹیز ان آل اٹس مینڈیٹڈ ایریاز، اس میں آپریشنل ایکٹیویٹیز جو ہیں ان میں illicit ڈرگس کے سلسلے میں ہے، ہیومن ٹریفکنگ ہم بات کر چکے ہیں، انلیگل امیگریشن کی ہم بات کر چکے ہیں، سائبر کرائم کی بات کر چکے ہیں، انٹلیکچوئل پراپرٹی رائٹس بہت زیادہ یورپ کے اندر ہے، یہاں ایشین کنٹریز میں یا افریقن کنٹریز میں تو ایسا نہیں ہے، لیکن وہاں پہ بہت زیادہ ہے کہ جو انٹلیکچوئل پراپرٹی رائٹس کس کے نام پہ اگر رجسٹرڈ ہو گئے ہیں تو پھر کوئی دوسرا اس کی پرمیشن کے بغیر یوز نہیں کر سکتا، تو وہاں پہ بھی بہت زیادہ ان کے پاس یوروپول میں اس پہ بہت کام ہوتا ہے۔ سگریٹ اسمگلنگ ہے، کاؤنٹر فیٹنگ یورپ پہ ہم بات چکے ہیں، ویٹ فراڈ جو ہے یہ زیادہ تر اسمگلنگ کے سلسلے میں ہوتے ہیں، جس میں کنٹینرز میں چیزیں جاتی ہیں، اس میں ٹیکسیشن کے فراڈ ہوتے ہیں، کسٹم ڈیوٹیز کے فراڈ ہوتے ہیں، منی لانڈرنگ اینڈ ایسٹ ٹریسنگ یہ بات ہم پہلے کر چکے ہیں، موبائل آرگنائزڈ کرائم گروپس اور آؤٹ لائنگ موٹر سائیکل گینگز اور ٹیررزم پہ پہلے بات کر چکے ہیں، تو بیسیکلی یہ میجر ایریا ہے اس کا یوروپول، جن پہ اوپر یہ ایک دوسرے کو اسسٹ کرتی ہے، یوروپول اسسٹ کرتی ہے ٹو اٹس ممبر کنٹریز۔ اب یوروپول ممبرس کو ہر چیز سے صورتحال سے آگاہ رکھتی ہے، اور اس کے لیے یوروپول نے بہت سے تھریٹ اسیسمنٹس بنائے ہوئے ہیں، اور اس میں تھریٹ اسیسمنٹس کے ذریعے دے پروڈیوس ریگولر اسیسمنٹ دیٹ آفر کمپریہنسو فارورڈ لوکنگ انالیسس آف دا کرائم اینڈ ٹیررزم، تو ان اسیسمنٹس کے ذریعے وہ کرائم کی صورتحال سے بھی آگاہ کرتے ہیں اور ان کے انالیسس بھی کرتے ہیں، اور کرائم سچویشن سے ساری کنٹریز کو آگاہ بھی رکھتے ہیں۔ جو ان کی تھریٹ اسیسمنٹس ہیں ان میں 3 طرح کی اسیسمنٹس بہت زیادہ ان کی پاپولر ہیں، اور یہ ہر کنٹریز کو اس سے آگاہ کرتے ہیں۔ اس میں پہلی تھریٹ اسیسمنٹ از سوکٹا۔ سوکٹا از سیریس اینڈ آرگنائزڈ کرائم تھریٹ اسیسمنٹ، یہ سیریس اینڈ آرگنائزڈ کرائم تھریٹ اسیسمنٹ سے آگاہ کرتے ہیں، which updates Europe's law enforcement community and decision makers on development in serious and organized crimes and the threat to its poses۔ تو جتنے بھی سیریس اور آرگنائزڈ کرائم ہیں اس کے بارے میں یہ ایک تھریٹ اسیسمنٹ جاری کرتے ہیں، جس کو سوکٹا کہتے ہیں، تو یہ فرسٹ تھریٹ اسیسمنٹ ہے جو یہ جاری کرتے ہیں، اور اس کے بعد یہ اگلی تھریٹ اسیسمنٹ جو جاری کرتے ہیں دیٹ از ای یو ٹیررزم سچویشن اینڈ ٹرینڈ رپورٹ،
जिसमें टी सैट इस रिपोर्ट का नाम है, और इसमें ये यूरोपियन यूनियन में जो टेररिज्म और की सिचुएशन और जो ट्रेंड्स हों उसके बारे में ये रिपोर्ट तमाम कंट्रीज को देते हैं। उसके बाद देन इज आयोक्टा, इंटरनेट ऑर्गेनाइज्ड क्राइम थ्रेटमेंट असेसमेंट, और ये इंटरनेट साइबर क्राइम के बारे में जो इनकी रिपोर्ट है वो उसके बारे में एक थ्रेट असेसमेंट बनाते हैं और ये अपने मेंबर कंट्रीज को भेजते हैं। देन दिस यूरोपोल रिव्यू, एनुअल पब्लिकेशन दैट डिटेल्स द प्रोग्रेस मेड इन फाइटिंग क्राइम। तो ये है इनकी थ्रेट असेसमेंट जो यूरोपोल अपने मेंबर कंट्रीज को भेजता है। और उसके बाद इनका बहुत सा स्पेशलाइज्ड बॉडीज हैं जो असिस्ट करती हैं अपने मेंबर कंट्रीज को। और सबसे पहले तो इनका यूरोपोल ऑपरेशनल सेंटर है। जैसे हमने इंटरपोल के बारे में कहा था कि वो 24/7 काम करता है, तो इनका भी यहाँ पे एक यूरोपोल ऑपरेशन सेंटर है जो 24/7 काम करता है और ये इंफॉर्मेशन शेयरिंग करता है। उसके बाद देन दे हैव यूरोपियन साइबर क्राइम सेंटर, जिसको EC3 का नाम दिया गया है। ये क्राइम सेंटर के बारे में हेल्प करता है या अपने जितने भी मेंबर कंट्रीज हैं उनको। उसके बाद अगली जो इनकी स्पेशलाइज्ड बॉडी है दैट इज जॉइंट साइबर क्राइम एक्शन टास्क फोर्स, और ये साइबर क्राइम को कंट्रोल करने में और उसको ट्रेस करने में और उसको ट्रैक करने में काम करती है, विच ड्राइव्स इंटेलिजेंस लेड कोऑर्डिनेशन एक्शन अगेंस्ट की साइबर क्राइम थ्रेट्स। तो ये इंटेलिजेंस लेड एक्शंस करती है क्राइम थ्रेट्स के बारे में, and top targets by stimulating and facilitating the joint identification, prioritization, preparation and initiation of investigation। तो ये मुमकिन तौर पर ये जितने भी मेंबर कंट्रीज हैं उनको साइबर क्राइम के बारे में तमाम तर फैसिलिटीज प्रोवाइड करती है और उनको असिस्ट करती है इन कैरिंग आउट इंटेलिजेंस लेड ऑपरेशंस अगेंस्ट द साइबर क्राइम थ्रेट्स। उसके बाद अगला जो इनकी स्पेशलाइज्ड बॉडी है दैट इज यूरोपियन काउंटर टेररिज्म सेंटर, ECTC। ये टेररिज्म के बारे में इसी तरीके से यूरोपियन यूनियन के कंट्रीज को अवेयरनेस देती है और उनको थ्रेट असेसमेंट और बाकी चीजों से उनको आगाह करती है। देन ए स्पेशलाइज्ड बॉडी द यूरोपियन माइग्रेंट स्मगलिंग सेंटर, इसमें which supports member states in targeting and dismantling the complex and sophisticated criminal network involving in migrant smuggling। और ये ह्यूमन स्मगलिंग के बारे में जितने भी नेटवर्क वहाँ काम कर रहे हैं उसको ये स्मैश करने में और डिसमेंटल करने में असिस्ट करती है। द इंटेलेक्चुअल प्रॉपर्टी क्राइम कोऑर्डिनेटेड कोalition, IPC3, ये which is the central to the EU efforts to stem the tide of intellectual proprietary crime within and outside the European Union। ये जितने भी इंटेलेक्चुअल प्रॉपर्टी राइट के अगेंस्ट क्राइम होते हैं ये उनको कंट्रोल करने में हेल्प करती है स्टेट्स की। उसके बाद अगला है यूरोप स्पेशलाइज्ड सिस्टम, यूरोपोल स्पेशलाइज्ड सिस्टम which offers fast and secure capabilities for strong searching, visualizing and linking information, thus comprise है सोफिस्टिकेटेड क्राइम फाइटिंग टूल बॉक्स विच इंक्लूड, इसके अंदर जो सबसे बड़ा विंग है यूरोपियन स्पेशलाइज्ड दैट इज फाइनेंशियल इंटेलिजेंस यूनिट, जिसको FIU कहते हैं। और यही विंग्स जो है वो फैटफ के तहत तमाम मुल्कों में भी बने हुए हैं और यही यूरोपोल के अंदर भी ये यूनिट बना हुआ है और इसका काम है मनी लॉन्ड्रिंग और टेररिज्म रिलेटेड फाइनेंसिंग जो है उसके बारे में इन्वेस्टिगेशन करना। तो ये फाइनेंशियल इंटेलिजेंस यूनिट भी एक स्पेशलाइज्ड बॉडी है इनकी ऑफ द यूरोपोल, जो यूरोपियन कंट्री में जितनी भी मनी लॉन्ड्रिंग है या केसेस हैं उनको ट्रेस करती है या जो फाइनेंसिंग होती है टेररिज्म में उसको ट्रैक करती है और फिर ये असिस्ट करती है टू द मेंबर कंट्रीज टू फाइट अगेंस्ट दिस मनी लॉन्ड्रिंग एंड टेररिज्म फाइनेंसिंग। इसके बाद अगला जो इसकी स्पेशलाइज्ड बॉडी है दैट इज द सिक्योर इंफॉर्मेशन एक्सचेंज नेटवर्क एप्लीकेशन, जिसको सीना कहते हैं, टू स्टेट ऑफ द आर्ट प्लेटफॉर्म दैट मीट्स द कम्युनिकेशन नीड्स ऑफ यूरोपियन यूनियन लॉ एनफोर्समेंट। इसमें जितनी भी उनकी लॉ एनफोर्समेंट में कम्युनिकेशन नीड्स होती हैं उनको देने के लिए ये एक नेटवर्क उनको फ्राहम करती है। नेक्स्ट इज द यूरोपोल प्लेटफॉर्म फॉर एक्सपर्ट्स, जिसमें ये उनको स्पेशलाइज्ड सर्विसेज प्रोवाइड करती है टू द लॉ एनफोर्समेंट एंड यूरोपियन इंफॉर्मेशन सिस्टम, द रेफरेंस सिस्टम दैट ऑफेंसेस द
individual involved in them and other related. یہ انفارمیشن سسٹم جو ہے یہ آئیڈینٹیفیکیشن آف دی ایکیوزڈ اور ان کے بارے میں جتنے بھی اوفینڈرز کے بارے میں انڈیویجولز کے بارے میں انفارمیشن چاہیے ہوتی ہے کسی بھی اسٹیٹ کو تو یہ اس کو پرووائڈ کرتی ہے. تو یہ وہ اسپیشلائزڈ ایجنسیز ہیں جن کے ذریعے یوروپول پرووائڈ کرتی ہے سروسز ٹو اٹس ممبر اسٹیٹ. یہ بہت ایک یوروپول ایک بہت ہیلپ فل ان کا آرگنائزیشن ہے جو یورپ کے اندر سیفر یورپ فار دی سٹیزنز پرووائڈ کرنے کے سلوگن کے ذریعے کام کرتی ہے. تو یہ تھا آج کا آپ کا لیکچر اباؤٹ دی یوروپول. تھینک یو ویری مچ. ٹیک کیئر. خدا حافظ.